अपन अंदर के ताकत के पहचाना। भाई हर एक लोगन में एक विल पावर बारे, एक पोटेंशियल बा, एक चीज़ है जो दूसरा में ना होला। तो हर एक लोगन में, हर एक सज्जन में एक खासियत बारे, एक एक्स्ट्रा पावर है। ओकरा के कितना लोग जान में नहीं के करत, ओकरा के कितना लोग महसूस ही नहीं के करत, ओकरा के कितना लोग ढूंढबे नहीं के करत। भाई हमरा में कुछ ऐसन बात बा, बुझलो। लेकिन जे नोटिस कर ले, जे ओकरा के ढूंढ निकाल ले, जे ओकरा के एहसास कर ले, जे ओकरा के फील कर ले, भाई वो आगे ही बढ़ जाले। नॉर्मल लोगन से कुछ एक्स्ट्रा ही कर जाले। जैसे कि तोहरा के मालूम बा कि हम ई काम करे में अच्छा बानी, तोहरा के मालूम बा कि हम ई काम करे में अच्छा है, ओकरा में तू अपना समय देला, ओकरा में अपन टाइम देला, तब भाई तहार वो कला और निखरते जाई। ठीक है। और एक दिन ऐसा है भाई कि उस फील्ड में, उस जोन का तो एक पोटेंशियल प्लेयर बन जाएगा। उस गेम का तुम ही रेफरी, तुम ही प्लेयर, तुम ही एम्पायर, हर एक खुद हो भाई। हर एक डिसीजन तुम डिसाइड कर सकते हो। तो कंपटीटर पैदा ही नहीं होता है, बुझलो। लेकिन भाई ज़्यादातर लोग जो अपना विल पावर बारे, ओकरा के बारे में सोचले नहीं, ओकरा के महसूस ना करेले। एकरा के महसूस करला कोई मेहनत ना लगला। बस थोड़ा सा 5 मिनट अपना आँख बंद करके सोचा कि हम का कर सकें, कौन काम कर में हमारा के मन लगा था, हम कौन काम बेहतर तरीके से कर सकला, जो हम कर सकले दूसरा कोई ना कर सकला। तो भाई ऊ पॉइंट पे काम करबा, ऊ अपन कला के धरबा, ऊ अपन पोटेंशियल के पकड़बा, तो भाई एक दिन ऊ फील्ड में तू जीनियस बन जेबा, बुझलो ना। तो भाई अगर दूसरा के देख के करबा कि ऊ फलनमा ई करल बारे तो हम ई करब, चिलनमा ई करल बारे तो हम भी करब, ई लाइन में ऊ कामयाब हो गई, ई लाइन में ऊ आगे बढ़ गई तो हम भी बढ़ जाओ। तो भाई यहीं पर लोग ज़्यादातर धोखा खा जाले, सही रास्ता ना पकड़ पावेले। ओकरा खुद मालूम नहीं बा कि हमरा में का बसता अंदर, ओकरा खुद नहीं मालूम बा कि हम का कर सकले। भाई ओकरा में वो टैलेंट बारे, तब वो इतना सक्सेस बा। तहरा में का टैलेंट बा तो खुद ढूंढा। ठीक है, तो खुद ढूंढा, दूसरा के दहेज की ना कि वो ई करल बारे तो हम ई करब। भाई हर एक लोगन के हर एक चॉइस है। ठीक है, अपना अपना फील्ड में काम करत रहे, तारो कोनो चॉइस हो कि ओकरा पर तू काम कर, ओकरा से भी कहीं ज़्यादा तोहरा के तरक्की मिली, बुझलो ना। तो भाई कॉपी पेस्ट करे से कुछ आगे ना हो पाई। बस तारा के माइंड के सुकून मिली थोड़ा सा, फिर बाद में झिक ओकरा लेवल के ना कुछ कर पावा ना, तो भाई तारा के खुद पछतावा होई कि क्या यार गलत रास्ता चुन लिया हमने। ठीक है, जे करा अपन दिल की करा, जे सुना अपन दिल की सुना। ठीक है, कहा कि जे करे का ना तहारे करे का। ई वीडियो में जौन हम बात बतैले बानी, एकरा पे भाई आज से अभी से तू कोशिश करा, देखा आने वाले दिन में तहरा के अच्छा रिजल्ट मिली। ठीक है, तो कैसा लगला वीडियो कमेंट में ज़रूर बताएं। और ऐसे ही मोटिवेशन भरी वीडियो टिप्स के लिए भोजपुरी एफएम चैनल को सब्सक्राइब करें। तो मिलत आनी अपन नेक्स्ट वीडियो में। तब तक अपना ख्याल रखें, अपन ड्रीम के ख्याल रखें, अपन सपना के ख्याल रखें, अपन परिवार का ख्याल रखें।